सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राजगीर के इको टूरिज्म के 8 राज्य अपना लेलक। कश्मीर घाटी के लद्दाख से जोड़े वाला जोजिला सुरंग 2026 तक बन के तैयार हो जाए। ऑस्कर विजेता बोमन बेली से मिलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। अयोध्या राम मंदिर परिसर में बनावल जाए पंचदेव मंदिर। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव के दावते इफ्तार में शामिल होलन मुख्यमंत्री सहित महागठबंधन के ढेरे नेता। पुलिस के दावा कि बिहार शरीफ में सुनियोजित ढंग से साजिश के तहत फैलावल गेल हल हिंसा। सचिन पायलट 11 अप्रैल से अपन सरकार के खिलाफ राजस्थान के करतन प्रदर्शन। वीटीआर में ट्रेन से कट के एगो तेंदुआ के हो गेल मौत। कुर्मी आंदोलन से झारखंड में रद्द ट्रेन धीरे धीरे पटरी पर लौटे लगल। बेगूसराय के तेतरी पंचायत के मोहनपुर गांव के एगो मेहरारू अपन 3 गो लइकन के साथे बूढ़ी गंडक नदी में लगा देलक छलांग। बिहार के पूर्व मंत्री गायत्री यादव के हो गेल निधन। मगही महापद यात्रा के आज 5वां दिन है। पालीगंज में पंचायत प्रतिनिधि के साथे विधायक भी महायात्रा में होयलन शामिल। महायात्रा के लोग इफ्तार पार्टी में भी होयलन है शामिल। किंग चार्ल्स के राज्याभिषेक के तैयारी जोर पर। दुनिया में ईस्टर के धूम है। फ्रांस के आयल एवलांच में 4 आदमी के है मौत के खबर। यूक्रेन के बर्बभूत में रूस के जोरदार हमला। ताइवान में अमेरिका तैनात करत सेना। गया जी में 159वीं सीआरपीएफ मनौलक शौर्य दिवस। गांधी को हाई स्कूल के मैदान में आयोजित कैल गेल राष्ट्रीय कवि सम्मेलन। इमामगंज में बालू उठाव के विरोध करे वालन के कैल गेल है सम्मानित। जेहल से छूट के एलन है विरोध करे वाला 11 लोग जिनका पुलिस पकड़ ले रखल। आमस के बहोरा में ट्रैक्टर पलटे से 2 आदमी के हो गए है मौत। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कोलकाता नाइट राइडर्स के रिकी अंतिम ओवर में 5 छक्का मार के गुजरात टाइटंस के जीतल मैच हरा दिलन। गुजरात टाइटंस के तरफ से राशिद लेलन हैट्रिक। हैदराबाद भी पंजाब के हरा दिलक और अपन जीत के खाता खोलल। दक्षिण कोरिया के सोन ह्यूंग मिन गोल के लगौलन शतक। ये पहला एशियाई खिलाड़ी है जिनका गोल के शतक लगौलन है। भागलपुर में खोलल जाए बैडमिंटन अकादमी। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।